আসসালামু আলাইকুম। আপনারা জানেন আমরা হিন্দি গান শুনি, ইন্ডিয়ার থেকে হিন্দি ভাষা হিন্দি গান শুনি। আর এখন বাংলাদেশে সুন্দর একটা প্রতিভা নিয়ে আমাদের মাঝে আমার জামাই খুব সুন্দর একটা হিন্দি গান আমাদেরকে উপহার দেবে। জাস্ট গো, শুরু করেন জামাই। अल्लाह रखा दोनों जवानी तो मस्ती में चूर, तेरा कसूर न मेरा कसूर, न तूने सिंगल देखा न मैंने सिंगल देखा, एक्सीडेंट हो गया रफा रफा, एक्सीडेंट हो गया रफा रफा। हम तो अनारी न देखा अधरी न देखा बिछड़ी, कहीं पे आए बिजली की गाड़ी। हम तो अनारी न देखा अधरी न देखा बिछड़ी, कहीं पे आए बिजली की गाड़ी।